के विभिन्न विभाग के 100 से अधिक सेवा के लाभ देवइया मितान योजना के प्रथम चरण म राज्य के 14 नगर निगम म कार्य होइस शुरू। योजना के मॉनिटरिंग बर मुख्य सचिव के अध्यक्षता म राज्य स्तरीय अनुश्रवण समिति करही कार्य। जिला स्तर म कलेक्टर के अध्यक्षता म बनही अनुश्रवण समिति। राजनांदगांव म डॉक्टर रमन सिंह भूपेश सरकार के आदेश ल बताइस मिनी इमरजेंसी। सरकार द्वारा सार्वजनिक अउ निजी कार्यक्रम के आयोजन म अनुमति के अनिवार्यता के नियम म सरकार ऊपर करे हे वार। मुंगेली जिला के लोरमी म देखे ल मिलिस न्यूज़ 36 लाइव के खबर के असर। घुसखोर पटवारी के रिश्वत लेवत वीडियो ल प्रमुखता से दिखात हुए भ्रष्टाचार उजागर करे के बाद एसडीएम करिस निलंबित। अवइया चुनाव के तियारी बर सोशल मीडिया वार के चलत हे तियारी। 5 लाख कांग्रेस कार्यकर्ता मन तक डिजिटल कंटेंट पहुंचाही कांग्रेस के IT cell. Fake news म तुरते लेहे जाही लीगल एक्शन। केंद्रीय विद्यालय म प्रवेश बर जम्मो कोटा ल करे गइस खत्म, अब सामान्य रूप से होही प्रवेश। कलेक्टर के अनुशंसा म कोरोना के कारण अनाथ होए लइका मन ल केंद्रीय विद्यालय म मिल सकही एडमिशन। गला सुखात गर्मी अउ जंगल भीतर पानी के कमी के चलत बालोद म पानी के तलाश करत नदिया किनारे पहुंचे हिरण ऊपर कुकुर के झुंड करिस हमला। कुकुर मन के हमला ले हिरण होइस गंभीर रूप ले घायल। कोंडागांव म देखे ल मिलिस देशभक्ति के रंग। फरसागांव म भारतीय सेना के सेवानिवृत्त होके घर लहुटे पूर्व सैनिक के गांव म होइस भव्य स्वागत। सेना के जवान ह अपन स्वागत सत्कार देख ग्रामवासी से मिल के होइस भावुक। सूरजपुर म वहशी बनिस पति, दारू के नशा म पीट-पीट के अपन पत्नी ल उतारिस मौत के घाट। 3 दिन तक लाश ल छुपा के रखिस घर के भीतर। पड़ोसी मन ल शक होए म मामला होइस उजागर। अउ नशीला कफ सिरप के साथ दू आरोपी मन ल रायपुर पुलिस करे हे गिरफ्तार। आरोपी मन शहर म नशीला सिरप के बिक्री बर खोजत रहिन ग्राहक। आरोपी मन ले 90 सीसी प्रतिबंधित नशीला कोडी स्टार कफ सिरप होइस जब्त। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।